आणि हाऊस कमिटी रिपोर्ट आम्ही प्रेझेंट आमचो जो जावडेकर सर हा जो एनवायरमेंट मिनिस्टर हा तेकाय दिल्लो आमी की ही प्रॉब्लम जेन्युइनली फेस्ड बाय ट्रेडिशनल इनहॅबिटंट्स ऑफ द कोस्ट. तेंच्यांनी आपले बिझनस डायवर्सिफाय केल्ले आहा. तेंकां सगल्यांक रिलीफ मेळचो. आयज पासून रिलीफ मेळोंक ना. काल स्टेटमेंट केल्लो आहा एनवायरमेंट मिनिस्टरान की ऑल दीज स्ट्रक्चर्स विल बी प्रोटेक्टेड म्हणून ऑफ द फिशरमॅन. बट टिल टुडे दे हॅव टू गो इन डेप्युटी कलेक्टर कोर्ट, दे हॅव टू गो इन म्हापसा कोर्ट, सिविल कोर्ट, और दे हैव टू गो इन द हाय कोर्ट और ग्रीन ट्रिब्युनल. कित्याक लोक केसी घालीत आहा, कंप्लेंट्स येत आहा, पण रिलीफ तेंकां अजून पासून मेळोंक ना. ह्या ड्राफ्ट नोटिफिकेशनाचेर आमी एड करूंक लायतले. वी विल गो पर्सनली टू दिल्ली एंड मीट मिस्टर जावडेकर थ्रू आवर डिफेन्स मिनिस्टर. I will speak to our Allekar sir also to accompany that yet notification जे भायर सरतले तेचेर ये relief to the traditional inhabitants of the coast who are doing business other than fishing business. कसलेय बिझनेस आसूं ते, रेस्टॉरंट एंड बार और रूम्स, धाकटुले गेस्ट हाऊस, तेंचे सगळे रेग्युलरायज करून दिवचे. जे आमचे गोंयचे लोक आहा जे थिंगासर बिझनेस करता पळय तेंकां आमी वेलकम करता. हे ड्राफ्ट नोटिफिकेशन 4 वर्सां जाली आमी रावताले की रिलीफ मेळचो म्हणून. आमच्या गोंयकारांक जे बिझनेस करता इन द ट्युरिजम सेक्टर, दे आर स्टँडींग ऑन देयर ओन फीट, दे क्रिएट एम्प्लॉयमेंट फॉर आवर गोवन्स. सो हे दिल्ले आहा तितून हें एड जावचें पार्ट कमर्शियल उतर फॉर द पीपल हू हॅव कन्स्ट्रक्टेड परमनंट स्ट्रक्चर्स.